ए हेमलता, के करे है यो? तेज चला ले बाबे। सुनो के नणदोई जी, मर जाएगी छोरी। हे भगवान, मैं न्यू कूण डाट ल्यो एक बार। ए, क्यों जुल्म करो सो छोरी के भगवान? ए, छोड़ दे, डाट ले हेमलता, डटवा दे मोटरसाइकिल। ए, मारोगे के छोरी ने? ए भगवान। हरामजादी, बेशरम। अरे। बचाऊं तने। ए हेमलता। बचाऊं? आगे डट ले। ना। भाभी, आड़े चुप हो जाइए। छोरी मेरी है, मन्ने देखणा है के करणा है, के ना करणा है। बाबू, के सांग बना रख्या से यो तुमने? हैं? सांग? नू बचाया कर छोरी ने। रे ना पूछे माँ, या तू भाज के गई थी। चुप हो जाइए। ननद। जबान ना अपनी घेटवे में तार लिए ले। मेरी बात सुनो। झूठ बोला है। गलत। मर जा तो। मर जा, मर जा। तू सीधा फांसी लगा दो ना मार हमें। हाँ तो लगा दूंगी। डट जा तू, वहाँ पहले लगा दूंगी फांसी। मैं न्यू कहूं सूं, गलती हो जा करे बालकां पे। मन तो न्यू कह दी ना, बीच में ना ना, ना, बीच में क्यों आया तू? मैं न्यू ना मारण दूं बालकां के। न्यू किस तरह कोनी मारण दे तू? ना। मैं न्यू कहूं सूं, डट जा। भाज ले बेटी। भीतर भाज ले रे। फिर घर तक ही जाओगे? थारा हाथ जोड़ूं हूँ ननद। लोग तमाशे देखे, भीतर के में म्हारी इज्जत का तमाशा बनन लाग रहा है, वो कोन दिखता के तने? अरे पूरी बात तो सुन लो इनकी। क्या सुन ले? काला मुंह करा देगी, जी सुनेगी। ननदोई। यो तो देख लिया। हैं? हाँ। ना तो इतने केरा की तूतरी पावे या। मैं मानू हूँ इनकी साझेदारी ना भरूँ छोरी की, पर मैं मेरी आँख्या आगे न्यू ना मारण दूँ। हाथ जुड़ा ले तो मेरा मार दो। साइड हो ले। परे हो ले ना। मारियो ना। अरे आए को ठीक है। मारियो ना। तमन्ना, की हो गया? की हो गया? क्यां तै भाज रहे हो? माँ ने मार दी छोरी, बापू ने। माँ, रुक जा ना, बस। मैं मारण जोगी सै या? बस माँ, ये छोरी का हाथ नहीं लगा देगी। मैं न्यू कहूँ, परे ना हो जा, मेरी आँख्या आगे ना आवे। तेरे पे जो होता हो ना माँ, वो कर ले, पर मैं इस छोरी ने है ना, हाथ कोनी बना। फालतू बात करेगी। ले माँ, ले, एक गाल और आगे करे, मार। पर तमन्ना का हाथ नहीं लगा देगी माँ, बस होली है तेरी। देख ले भी इसने। रे, तो इसके मारे क्यों नहीं धक्का? अरे पकड़े। जान तो मारेगी उसने। हाँ, मारूंगी। ना हाथ लगाने दे तो। कौन है तू? मैं बहू हूँ इस घर की। मैं उसकी माँ हूँ। मैं उसकी भाभी हूँ। मन्ने उसके अच्छे बुरे का बेरा है। मन्ने तेरे ते ज्यादा बेरा है, क्योंकि तन्ने क्या बेरा है? क्योंकि मैं उसकी हाण उम्र की हूँ, मैं समझू सारी बात। ननद, मेरी बात सुन, गुस्सा ठंडा कर ले, कोई बात नहीं, मान जाओ, घर में गर्मा गर्मी नहीं होया करे। माणस बन जा। काट दे। हाँ। काट दे ना। बस मैं समझ लिए भाई इतनी बात ना। अरे किस तरह रहने दे, बालक गलत काम करेगा तो माँ बाप किस तरह बर्दाश्त कर लेंगे? तड़का किमे उन्नीस बीस होगी, कौन जवाब देगा? इज्जत सै म्हारी, और म्हारी इज्जत हमने घणी प्यारी है, समझ गई ना? थारी इज्जत थमने प्यारी है ना, तो वा इज्जत इब थारा घर में है, तो उसने भी है ना बोच के राखो। थप्पड़े मारण की जरूरत ना माँ, ना हाथ लगाण की जरूरत है। जुबान दे राखी राम ने बात करण खातर। मैं न्यू कहूँ, मैं तेरे हाथ ना बांध दूंगी, बता दी है। मेरे का आंगली ना दिखावत है। मेरी बात सुनो। बता दिए तेरे ताई। उस तै घणी इज्जत थम उछालन लाग रहे हो, रोला घाल के, लोग तमाशे देखे। मैं तो एक काम कहूँ हूँ, जे थमने ना पढ़ानी है ना, तो थम इसने ब्याह दो, इसके पीले हाथ कर दो। मामी, पर इन पर ना तो पीले हाथ होवे और ना इन पे किमे पढ़ाई जावे। ये बस ऊंचे कूदण के हैं, जो करीब कूदण लाग रहे हैं। और मामी ठीक कह माँ, मार मार के रुक्के ना दे गाम ने तो थम धणी वीर खुद बता दोगे, उसकी गलती ना काढ दियो। हाँ, तो यही बात रही। 10 दिन के भीतर काणा, लंगड़ा, लुल्ला, किसा ही मिल जाइयो, इसका ब्याह के धक्के मारूंगा। इब छोरा ठाओ। हाँ, 10 दिन ना बोल रहा, अच्छा देख लूंगा मैं। किसे आदमी है, इतने निर्दयी क्यूकर हो सके है? मैं न्यू सोचूं, मेरे औलाद कोनी, मैं कह रहा कितने के लाड कर लियो, पर इनके लक्षण देख के मैं सही हूँ, भगवान ने मेरे औलाद ना दी। के बेरा मेरे होर छोरा छोरी तो मेरे भी इतना ही गुस्सा होर। हे भगवान, चले तो गए। तमन्ना, मैं तेरे खातर ना सारा गेला लड़ तो आई, फिर मन्ने नू बात तो बता दे, बात के थी? भाभी, किमे भी बात ना थी। मैं और मेरा दोस्त फिल्म देखण जावा थे, फिल्म निकलण लाग रही थी तो हम भाग पड़े। माँ ने देख ली और माँ नू सोची हम भाज के जाण लाग रहे हाँ। बस इसे बात पे उठ्या ते देख ले, क्यूकर बांध के लेके आई है घसीटते बाइक पे। ये सारे हाथां पर निशान हो रहे हैं। बेबे, इनकी या गंदी आदत है, बिना कुछ सोचे समझे आगला पे आंगली तान दे हैं। जिद्दे शक की सुई अटका के खड़े कर दे हैं। अर इतनी उम्र लिकड़ गई, इनमें आज ती दिमाग ना आया है। ये आज ती नू कोन समझे हैं अक सच के है अर झूठ के है, या बात जाणना बहुत जरूरी हो है। बस जो देख गया ना, उसे नै सच समझ लेवै। बातां तो बहुत दूर की बात सै, कित तै समझेंगे? इननै नू कोनी बेरा अक इनके घर में इनकी छोरी किसी है, छोरा किसा है, बहू किसी है। मतलब, इब इतने नासमझ हो गए कि रिश्त्यां नै ना समझे। तमन्ना, रिश्त्यां नै समझो चाहे ना समझो, पर इननै तेरे खातर जो फैसला लिया ना, वो सुण्या पाछै मैं नू कहूँ, तेरे पैरां तले जमीन खिसक जाएगी। कौन से फैसले की बात करे है भाभी? यो तमन्ना, यो तो कुछ भी कोनी। इननै जिंदगी भर के घाव देण की तैयारी कर दी है तेरे तै। मतलब? मतलब या है कि बाबू नै कह दी है माँ तै भी अर मामी तै भी, अक 10 दिन के भीतर भीतर काणा, बैंडा, लंगड़ा, टुंडा, चाहे किसा ए छोरा मिल जाए, उसे गेल्यां ब्याह दूंगा अर पढ़ाई छुड़वा दूंगा। तो नू क्यूकर ब्याह देंगे भाभी? कम से कम रिश्ता तो ढंग का देख देंगे। मैं नू कोनी कहंदी मेरी पसंद का रिश्ता करो या मैं पसंद करूंगी जब करो। मैं कोई गाय भैंस थोड़ी हूँ, मन्नै माए उसे के गैल भेज देंगे। तू रोवे ना एक तो, ठीक है, और ठंडा दिमाग तै बात करके देखिए माँ तै। वो तो मन्नै बेरा ना माने, लेकिन एक बार अपनी बात समझाने की तो कोशिश करिए। ठंडा दिमाग की बात या ही है, जै माँ ना मानी तो भाज के तो मैं जाऊँ कोनी, पर हाँ, अपनी जिंदगी जरूर दे दूंगी। किसी बात करण लाग रही है तू? तो और के करूं, बता। तू बता दे मन्नै, तू यो कर ले, मैं वो ही कर लूंगी। मैं नू कहूँ कि माँ बाबू ने बेशक या बात कही हो, लेकिन गुस्सा में कही है, अर नू जानबूझ के थोड़ी ना अपनी छोरी के करम फोड़ेंगे। देख, कह बेशक दियो, ढूंढे तो के ढंग का रिश्ता नै। गुस्सा में ना कही भाभी, शक में कही है। उनके दिमाग में तो यो ही शक है ना, मैं भाज के जाऊँ थी, और उसी शक का आधार पे यो रिश्ता करेंगे। देख लिए, मेरे नू ही धक्के मार देंगे। तू चिंता ना कर, मैं हूं ना, तेरा भाई भी है, हम आप देख लेवांगे अगर कोई गलत सलत रिश्ता करे तो। इन्ना तन्नै घबराण की जरूरत कोनी, और ना तू इतना ना सोचे, चुप हो जा इब। नू बता, तन्नै किमे खाया है? खा रखा है, मेरा किमे भी मन ना है खाण का। बैग कित सै कॉलेज आला? बैग में तो डॉक्यूमेंट्स थे, वो तो गेर दिया रास्ते में ही। ले, मैं तेरा भाई नै भेजूं, टोह के। हाँ। हेलो। हेलो। सुनीता। हाँ, राम राम माँ। राम राम बेटी। इस घर का माहौल कति बिगड़ लिया है। के बात होगी माँ, सब राजी खुशी हो? किमे राजी खुशी कोन्या, तेरी बेबे नै कति खेल खिंडा रखे हैं। ईब के कर दिया इसने? ईब रस्सियां गेल्यां बांध के ले आए हाँ। क्यों? मैं अर तेरा बाप। इसा के कर दिया? आए माँ, चाला ए करेगी या छोरी तो। या वो करेगी जो म्हारे गाम गुआंढ में किमे ना होया, ठीक है? अर सै बेरा कुण दे रही है? हैं? तेरी भाभी। या तो चाहवै है माँ, अक भाज ज्या याड़ै तै। या के चाहवै आड़ै रहवै या? देख के तो राजी कोन्या या। तो मैं न्यू कहूँ बेटी, तेरा बाबू न्यू कहै, 10 दिन में इसका ब्याह मांड द्यां हाँ, टोह के कोई अच्छा भूंडा। माँ, नू तगाजम के ब्याह होवै है, अर नू कौन पावैगा, अर अच्छा भूंडा क्यों देखणा, अर नू कौन सी अपणा ए पागल, या ऊँ नाक कटावैगी जिब, ठीक है? मैं न्यू कहूँ, क्यूकर गेड़ा में दे जा या, तन्नै ना बेरा है। ठीक सै, तो माँ फिर कर ल्यो तैयारी थम, मैं के करूँ इसमें? तन्नै आणा पड़ेगा सुनीता। तो इतना ब्याह, हाँ, ब्याह नहीं हो लेता ना, इतना तन्नै संभाल राखणी पड़ेगी बेटी। ये मैं अर तेरा बाप तो भीतर बाहर हांडां, पाछे तै या फेर भजाए देगी इसनै। माँ, नू मैं कै दिन बैठी रहूंगी, बता नू। ते बावली, तेरे ती मैं न्यू कहूँ, तू सारी उम्र आ ज्या। मन्नै न्यू कही है, ब्याह तै इसकी रुखाळ कर लिए। अच्छा। हाँ, अर एक बार तेरी मम्मी आ रही है, वा अणसुच्ची, वा भी बिना रूह की, वा भी भाज भाज के आगै आड़ै है ना, अगली का तो आगै आगै ना पाछै पूला। इसनै के बेरा इज्जत बेइज्जती के हो है? ठीक सै, तू चिंता ना करै, फिर मैं आ जाऊंगी दस एक दिन खातर। हाँ, दस एक दिन में तो इसका न्यू सोच ले के परणाए देंगे इसनै। हाँ, जब तो मन्नै भी कही थी, मखा मेरा गैल ही कर द्यो इसका भी परणा, का पढ़ै छोरी। तेरे बाप कै लाग रही थी, पढ़ाऊंगा, पढ़ लेगी, पढ़ाऊंगा। न्यू ना बेरा या पढ़ै कोन्या, कढ़ जाएगी। कढ़ गई और के इसमें बाकी रह गया इब? मेरा जी जाणै है, क्यूकर मैं अपणा ओढ़णा अपणे हाथां डाट रही हूँ। चल ठीक सै, तो मैं तड़कै ही आ जाऊंगी बखत तै, ठीक है? चिंता ना करी, जब तक तू कर ले संभाल। ना, चिंता कोन्या मन्नै, तेरे धोरै जाए तो फोन करया हमनै। ठीक सै। अरे ढाल की पापण जे सुणती होगी ना, तो हो जाएगी इब्बे शुरू। चल ठीक है, तो धर दे फोन। हाँ। करके आ लूंगी मैं। टाइम पे आ लिए बेटी। ठीक है माँ। ठीक सै लाडो। ठीक। तू ठीक सै ना? हाँ, मैं दाऊ ठीक हूँ माँ। और घर के? सारे ठीक ठाक हैं। ठीक सै लाडो। ठीक है, ध्यान रखिए अपना। ये ध्यान राख राख्या है, ध्यान तो या मेरा राखेगी, और कोई ना राखे। मेरी जान मरण में आएगी, आच्छे में भी, न्याऊ में भी। सापण, देख भी क्यूकर तर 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 बाजण लाग रही है, हरामजादी। राम राम अंकल। अरे राम राम, मनदीप है? हाँ। मैं तो तेरे घर नै जा था। मैं रुक्के मारण लाग रहा था अंकल इतनी दूर ते। अरे मन्नै को सुणी नै। अर तू एक बात बता, तेरे बाबू तै नू कही थी काल फोन करके, आधा गाम के रिश्ते करवा राखे, वो छोरी का रिश्ता देखणा था एक छोरा। अंकल, मेरा बाबू नै तो किमे काम हो गया था, इस मारी मैं भेज दिया। और रिश्ता की बात कहो थे ना आप, मैं फोटो ले आऊँ, देखो। देख अंकल। दिखा। छोरा तो भाई शक्ल का थोड़ा सांवला है। अरे कोई बात कोनी, रंग तो दो ही होया करे हैं, के भूरा अर के सांवला। बाकी नू बता। हाँ। काम के करे सै? काम तो अंकल कुछ नहीं करता। एक किल्ला हो सै, वो लग गया रे उसे में। और पढ़ रहा कितना सै? पढ़ तो अंकल छठी सातवीं कर रहा बस। अरे कोई बात कोनी, ठीक सै। अर नू लाले, यो मैं रिश्ता पक्का ही समझूंगा। हैं, अर तेरा बाबू तड़कै तो आ जाएगा? हाँ, तड़कै आ जाएगा। आज किल्ले बाहण जा रहा था, तो इस मारे मैं भेज दिया। चल तो आ जा तू, तन्नै चाय पाणी पियाऊंगा। चल फिर अंकल। चला जाइए। अर छोरी बतावै तो आड़ै सी थी, डिग्गी धोरै था। बाबू अर माँ देख कड़ै आए सैं, कड़ै छोरी पकड़ी है, कड़ै खड़ा माटी करी है। बेरा कड़ै पड़्या है बैग, दिखदा ए कोन्या। हाँ भाई। हाँ भाई। के बात है? के देखे, किमे खो गया? हाँ, एक बैग था, मेरी बेबे बैग गेर गई आड़ै, बेरा कड़ै पड़्या है, उसनै टोहंदा हांडूं भाई। के बात? किसा बैग था? गोल गोल? हाँ, गोल बैग था, और मैरून कलर का बैग सै, किताब है ना, में डॉक्यूमेंट सै। यो है के? हाँ, यो ही सै भाई। बैठा रह, बैठा रह, उड़ै आऊँ हूँ। ले, ले, ले भाई। मौज कर दी तन्नै तो यार। अरे पड़्या था, मखा के बेरा किसका है। ठीक करया, धन्यवाद भाई तेरा, बहुत बहुत भला हो। संभाल लिए। ना, संभालण दे, कागज सै, कागज सै, हाँ। और किमे कोन्या था। देखे थे मन्नै भी। अच्छा। वो तमन्ना नाम की, उसका नाम के डॉक्यूमेंट्स हैं। हाँ, तमन्ना है मेरी बेबे है भाई। हाँ। ठीक है, धन्यवाद भाई। ठीक सै भाई। मौज होगी। बेरा ना कित रह गया भाई, कई देर होगी फोन करे भी, बोला बस 10 मिनट में आया, पता नहीं कित रह गया। ऑटो भी कोनी कोई चली जाती थोड़े। सुनीता, आ गई के भाई? आ गया भाई, कई देर लगा दी रे तन्नै भी। कई देर होगी मन्नै तो बैठे। तमन्ना की किताब खो गई थी, वो लेण खातर गया था। बैठ, आजा, चल बैठ। तमन्ना नै भी कति खराब माटी करके धर रखी है। और गर्मी मैं तो देखूं थी वहाँ कोई ऑटो मिल जा रे, तो मैं चली जाऊँ और कितनी गर्मी हो रही है भाई। गर्मी के करड़ा काम हो रहा है, मैं डिग्गी बदले आया हूँ, टोह नै बैग खो गया था उसका। चल भाई, तावड़ा हाँ कर। आजा। चल। गर्मी एक कुत्ती हो रही है भाई। करड़ा काम हो रहा है भाई, गर्मी नै चाले कर राखे सैं। चल इन बातां छोड़ भाई। हाँ। बता किते रिश्ता देख के आ गया टिंगरी का? रिश्ता रास्ता तो बेबे कर देंगे आराम तै, इबे के डील है। आराम तै के, माँ तो नू कहवै थी 10 दिन भीतर रिश्ता देख के ब्याह करांगे, मैं तो ज्यां तै आई हूँ। माँ नै तो करड़ा काम कर राख्या है। तन्नै एक बात बताऊं, तमन्ना की कसूती खराब माटी करी है माँ नै और बाबू नै, इस बाइक कै बांध के नै लेके गए हैं। तू तमन्ना की मेर क्यों लेण लाग रहा है? गलती कर रखी है उसनै। तो बेबे, छोरी घर तै बाहर जावेगी तो माँ बाप किमे भी करते रहेंगे के? बाहण सै अपणी वा। तो बाहण है, मेरी कौन सी दुश्मन है? पर बालक गलत चालेगा तो माँ बाप कहेगा, इतनी मेर मत ना लेवो तो भाई। सुनीता, महंगी पड़ जाएगी अपनी आऊ। बालक की मेर ली जा करे, अब बालक गलत हो ना, उसकी मेर ना ली जा करे। म्हारी छोरी गलत कोन्या तो, ठीक सै? बिना गलती माँ बाबू क्यों कहेंगे भाई उसनै? बेबे, बिन काम नै गैली पड़े रहे हैं, बिन काम नै दिन रात। वो बेचारी टूक खाण बैठे ना, जिद कहण लाग जाए है, पढ़ाई करे, जिद कहण लाग जाए है। माँ नै तो मेरे बोल नू कही है, अक बहाना, तड़कै ही गई थी लिकड़ के कॉलेज का बहाना और सांझ नै बड़ी है वा। इसी कोई बात भी कोन्या, ठीक सै? और माँ अर बाबू हमेशा बेहूदी बात करे हैं, गैली पड़े रहे हैं। मैं क्यों बुलाई हूँ, किमे बातें ना थी तो मैं तो अपना काम छोड़ के आई हूँ। तन्नै नू बेरा घर में कितना काम हुआ है, सासू हाँ, वा मेरी बीमार पड़ी है, कोई काम करणिया कोन्या। बेरा कोनी भाई, क्या खातर बुलाई है हमनै तो, कि मन्नै तो बेरा पाट्या तेरी भाभी तै कि सुनीता आवै है, मैं ठीक सै मैं आंदा ले आऊंगा तो। फिर पहला बैग टोह के ले आया, फिर तन्नै लेण खातर। छोड़ के आई हूँ, मैं 10 एक दिन खातर जाऊंगी, तावड़ी आ जाऊंगी। तो माँ बाबू तै माँ तै बात कर लिए, क्या खातर बुलाई है, क्यों बुलाई है, और के काम सै भाई तमनै इसा? ना किमे काम ना होगा तो मैं तो चली जाऊंगी सवेरे भाई। ना, न्यू तो दो-चार दिन रुक के जाइए बेबे, किसी बात करण लाग रही है। चल। ये रहा ना भाई, अपने घर में तो कुआड़ खोलिए भाई। करड़ा काम हो रहा है, सुख शांति आके का बतावां तन्नै। सारा धूल मट गया, खराब माटी कर दी। क्यां तै अटगे धूल में, के बात होगी? अटूंगा, पर तो उसके कॉपी किताब ढूंढण खातर गया था, डॉक्यूमेंट छोरी के, हैं? हाँ। आंदा, सुनीता ने लेके आया सूं। माँ ने सुनीता बुलाई सै। बोल, के करेगी? आज सुनीता नू कह थी, ब्याह खातर बुलाई सूं भाई मैं तो। बोल, ना, ना, ना। किसका ब्याह करवाओगी? सुनीता ब्याह खातर कोनी आई, सुनीता पंचायत करण खातर बुलाई है माँ ने। क्यां की पंचायत? क्यां की के, तमन्ना माँ की मानती कोन्या, ना मैं मानती माँ की। ताई, जो म्हारे तै कहणी है, म्हारे तै सुनाणी है, वो सुनीता के थ्रू ही तो बात बोली जाएंगी ना। मतलब, म्हारा घर के जो हिसाब किताब है, वो म्हारी छोरी करेंगी आके ना? छोरी करेंगी, क्योंकि थारा घर में छोरियां की चालत सै, और वो भी उनकी है जो बस ब्याह दी, कुआरियां की वा भी चालत कोनी। अर माँ ने किम्मे सच का कोनी बेरा। तो स्याणी, इतनी बड्डी बात घर में हो जा सै, तो मेरा मुंह भी फूक सके है, हैं? यो मुंह खाली सुणन सुणन खातर सै के, के बताण खातर कोन्या के? बताई तो थी ना, सारी बात बताई थी। थम तो तमन्ना का गैल आए थे, थमने के बेरा कोनी? वा बात तो अलग थी, पर सुनीता का मन्ने कोनी बेरा था। ठीक है। अरे इब सुनीता आगी ना, इब घर में रोज लड़ाई, रोज कास होगी। एक दिन सुख शांति तै ना जाणा। इब तो वो रहेगा ऊपर टूक अर तळै आंसू। ठीक सै, जाके देख ले, कै के आंसू रहेंगे, कै के ना रहेंगे। फिर माँ कोई किलकी मारेगी, या तू नोरम जाके बैठगी, वो टिंगर तो बैठी रहा है, के बतलावे सै उसका, के बात करे सै। एक बार परला गेट बंद कराऊं, प्लाट वाला। बंद कोई कर रख्या के, यो किसने फूक दिया खुला, है? कितनी समझा ली ना मैं, मानना कोन्या। माँ, माँ। राम राम। के बात है? बुला के नहीं, तू तो इस तरह सोवै है घोड़े बेच के ना, ना। बाट देखणी भी होया करे कि मेरी छोरी आओगी। ये तो इसे गाम में के उड़ै चौतरे पे बैठी जा, न्यू बता दे। लागी थी माड़ी आँख। हाँ, मैं तो ठीक हूँ, मेरा के बिगड़ा था। मेरे बाबू कित जा रहा, कोई भी ना दिखता, घर में भीतर भी कोई कोना। जा रही होंगी वो प्रेरणा उसमें प्लाट कान्या, तेरा बाबू बैठक में बैठा है। न्यू बता, अक इब के करणा है सुनीता? या बात तो मैं पूछूं तेरे ते, अक इब करणा के है मने? आ तो गई मैं। अब मेरा भाई दीपक तो नू कहवा था, अक छोरी की कोई गलती कोना, सारी गलती माँ की है। तेरे ते के बताई थी मने, एक थाली के चट्टे बट्टे सैं सारे, सारे एक सार हो रहे हैं कती जमा। वो छोरी ने किमे नहीं कहण देते, उसकी गलती हो ना जब भी ना बोलण देते, ले सर पकड़ के भीतर बाड़ ले। या बात तो मैंने कह दी, मखा माँ और के सिर फिर है जो बिना बात मैं उसने सुनाऊंगी। एक बात बता, अपना बालक किसने भूंडा लाग्या करे, हैं? किसे ना ना। क्यां तै गैल लाग रही है मेरा? वो दीपक तो था ही था, वो एक बेरू ही, वा भी गैल ला दी। इब तू टेंशन ना ले माँ, मैं आ गई ना, इसकी निगरानी तो मैं अपना आप कर लूंगी। इब थम है ना, तू और बाबू इसका रिश्ता देख के बढ़िया तरियां ब्याह दो बस। देख दिया बतावें हैं, इब जिम्मेवारी तेरी सै। 19-20 कोई बात होगी ना तो तू जाणै इब। ठीक है फिर माँ। जिम्मेवारी इसकी। राम राम बाबू। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ बाबू। जिम्मेवारी सै मेरी, दिन रह गए ब्याह के 8। बस। 8? हाँ। और? बस तो 8 दिन तो न्यूए लिकड़ जाएंगे बाबू, हंस खेल के। हाँ, न्यूए लिकड़ जाएंगे, म्हारा जी जाणै सै, किस दिन भारी हो रहा है। क्यां तै बुलाई है? न्यू बैठाण ती ना बुलाई, साए की तरियां गैल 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 रहणा पड़ेगा। न्यू सोच ले, अक यो तेरा इम्तिहान सै, ये पास हो अक तू तो मन्ने के माई चौकीदारा करना है? हाँ, चौकीदारा, 24 घंटे, रात में भी, दिन में भी। वो कितै ना भाज के जांदी बाबू, रहण दे काम। अरे चली गई थी, तेरी माँ ने पूछ, मुश्किल तै पकड़ के ले आए सां। ठीक है, मेरा काम है, मैं अपना आप कर लूंगी, थम अपना काम देख लियो, मैं उसकी निगरानी राखणी है, राख लूंगी। कर लिया, तू 8 दिन संभाल ले भाई। हाँ। ठीक सै बाबू। पाछे इसकी रैन जागी कट, फिर कुएं में पड़ो, झेरा में लिकड़ो। बस। अगले जाणै, एक भाई यो, या जाणै। एक बार गाम में न्यू हो जाओ, भाई फलाने की छोरी ब्याही गई। हाँ। बात खत्म। और छोरा भी इसा देखे सै, काली कोसी, आड़ै आण नै तरसेगी। फिर तो कौन आण दे बाबू, ब्याह पाछे तो कोई कोन। ना, हम ही बुला के राजी कोनी पाछे तो। तू न्यू कर, अपना खा पी ले, और वो जा कित रही है? घेर में जा रही है के? देखा ही कोई सी। तन्ने बेरा, मन्ने बेरा है, अरे मेरी तो माड़ी आँख लागी। आँख इब सोण की टाल कर दे 5-7 दिन, पाछे सोए लिए। सोणती कोन्या, सर में दर्द हो रहा था, एक गोली लेकर लोट ले, मैं चाय बनाऊंगी इतने, कोई सी कोना, आऊंगी जब। ले, मैं बना दूंगी बेटी, आज तू आई है सासरे तै। ठीक करया, तन्ने सुनीता बुलाई ली। मन्ने तो फोन कर दिया था इस धोरै, मैं बेबे आकर अपना संभाल ले, मगर ये दोनों तो कति नाश हैं। और तू एकली कड़ै कड़ै होएगी। वाए तो, इबे इसकी गैल गैल हांडूं रानी की, अक और किमे करती हांडूं। इब ठीक हो गए, तुम दो होगी, सुथरी ढाल ध्यान रखो बस, और काम बाकी सै मेरा। ना रे, निकम्मी औलाद भी तो। तमन्ना, अड़ै क्यांतर बैठी है? खड़ी हो, खड़ी हो बेटी। अड़ै ही ठीक हूँ मैं मामी। ए बेटी, मेरी तो बात सुणो। मामी, तन्नै बेरा कोनी घर में के चालण लाग रहा है। तो मैं के तेरी दुश्मन हूँ? तू मन्नै तो बता, रो ना, खड़ी हो, खड़ी हो बेटा। रोए के समाधान हो है? किमे बात हो, बता दे ना। तो समाधान तो वो भी कोनी हो रहा। मेरे बताण ना बताण तै फर्क के पड़ै है मामी? फिर इब क्यों रोवे है? एक हफ्ता भीतर तेरा ब्याह हो जाएगा, फिर अगले घरां चली जाएगी। इस कैद तै तो पैंडा छुटेगा, आग्गै अपणा सुख तै रहिए। हाँ मामी, बोलना देख कितना आसान है। अड़ै तै पैंडा छूट जागा, अगले घर चली जाइए, चाहे अगला घर किसा ही हो, वो छोरा किसा भी हो जिससे मेरी शादी होण आली है। फिर मेरी जिंदगी का के? मेरे कोई सपने कोनी, कोई अरमान कोनी। मैं पढ़ना चाहूँ थी, कामयाब होणा चाहूँ थी। अरे ब्याह करण लाग रहे, इतना सब करण लाग रहे, एक बार मेरे तै तो पूछ लो, मैं के चाहूँ हूँ, मन्नै के चाहिए है। तू मन्नै एक बात बता, वो छोरा देख्या के जिसतै तेरा ब्याह होगा? मन्नै किमे भी ना देख्या है मामी, मन्नै कुण छोरा दिखावै था? मन्नै ना बेरा कौण है, कड़ै का है, के करै है। एक काम कर ले, देख, किसा का जिक्रा ना करिए। छोरा तो तन्नै मैं दिखा दूँ, उसे क्यूकर दिखाऊँ? ये पसंद करना ना करना वो तेरी जिम्मेदारी। फिर अगर मन्नै पसंद ना आया तो ब्याह रुक जाएगा? तो तन्नै पसंद के है? जो कोई और किसे नै चाहती हो तू, या किसे के लिए ब्याह करवाना चाहती हो, तो वा बात तो मन्नै बता सकै है तू। मैं बता सकूँ हूँ, पर हो के जाओगा? बेटी, मैं अगर थम नू कहो कि बेटी तू बता तेरी इच्छा के है, तू किसे नै पसंद करै है कि ना करै है, तो मैं बताऊं भी, अक मैं तेरा समाधान कर दूंगी। तू जिससे प्यार करै है, मैं तेरी शादी करवा दूंगी, पर तू तो बस पूछणा चाहवै मामी। ए बेटी, मेरी तू जान ले ले जे तेरै काम आंदी हो तो, पर कोई ना कोई समाधान लिकड़ेगा, ना लिकड़ेगा तो जड़ै तक, आखिरी तक मैं कोशिश तो कर सकूँ ना, अक तेरे मन की पूरी हो। के बेरा मैं कित काम आ जाऊँ तेरे, मेरा लहू भतेरा बळै तन्नै देख देख के। बस तू रोया ना कर। मेरे धोरै इन बातां का कोई जवाब ना है। मन्नै बेरा है, घर में होवैगा वो है जो माँ अर बाबू करेंगे, तो मेरे बताण ना बताण तै किमे फर्क ना पड़ना। तू एक काम कर, चाल, वो छोरा दिखा ल्याऊँ तन्नै। मैं किमे बहाना लगाऊँ सही, कितनी झूठ बोलूँ, मेरे पर कितना जुल्म होंदा हो, पर तन्नै वो छोरा दिखा दूंगा मैं एक बार। तू उसतै बात तो कर सकै है ना, बात करेगी, तेरै पसंद ना हो तो भी मन्नै बता दिए, भई मेरै पसंद कोनी, अगला काम मेरा है। इतना काम तो कर ही सकै ना। आ जा, विश्वास राख, भगवान पे भरोसा राख तू। इनकै घणा रोइए तू, आंसू। आ गई। आ गए? हाँ? घेर में जा रहे थे। हाँ, घेर की कहूँ मैं के, और के तू बिलात में जागी? के बात हो गई? न्यू कहूँ थी, बेरा होगा ना, ब्याह के थोड़े दिन रह रहे हैं। हाँ, मन्नै बेरा है। हाँ, तो भाभी, इब तू न्यू कर, भात की तैयारी कर ले, भात न्यूंद दूंगी और तन्नै पाटड़े पाणा है, हैं? भात न्यूंदेगी? किसका भात न्यूंदेगी नणंद? मेरे के है भात न्यूंदण नै? क्यों? सै क्यों ना? ये पाटड़े पे तो खड़ी होएगी। हाँ, हाँ, तो माँ हो जाएगी ना, उरे तै पाटड़े पे खड़ी हो जाएगी मामी। अरे माँ, तू न्यू बता, भगवान ने किमे छोड़ भी राख्या के? ए, इसके आपां ए तो सारे हाँ, अर आपां ए भी इस पै मांगण खाण की बात करण लाग जावां, अच्छा कोनी लागै। तन्नै बीच में बोलना जरूरी है के हर बात में? जरूरी है ना माँ, मैं भी तो इस घर की सदस्य हूँ। सदस्य है, बुलाई जा जब आ जाया करे। एकदम तै बिल में तै लिकड़ आओगी मुष्टी की तरियां। हाँ, क्योंकि सही वक्त पै आणा, मन्नै बेरा लाग जा है। लड़ो ना, मेरी बात सुनो। तू मेरी सुण, देख, इज्जत आबरू सब राखै हैं, ठीक सै? इन छोटी छोटी बातां की टोकाई हो जाएगी। अगले भाई, भातियां का क्यों ना होया, न्यू क्यों ना होया, अर मैं नहीं चाहती अक यो ब्याह रह रहा है एक, इसमें कोई टोकाई आली बात हो। ए माँ, कौन टोकाई करेगा? सारां नै बेरा है कि भाई एक भाभी बच रही है अगली कै, वा उरे इसनै बोलण देगी? फिर या तो बात मैं कहूंगी नणंद, अक मेरे आगे पीछे किमे कोनी, मैं थारा टूक खाऊं, मेरे पे देण लेण टूक खाणा एक अलग बात हो है। किमे रंडापे की, संडापे की, किमे तो पिलसण मिलती होगी तन्नै, हाँ, ऐसा तो हाँ, एक काम करांगे माँ, तू नू करिए, जो जो सामान चाहिए ना ब्याह में, उसकी लिस्ट बना दिए। अर बाबू अर तेरा बेटा दोनों जाके ब्याणी तै ले आवैंगे। अर चुप होगी, चुप होगी तू। लड़ो क्यों हो? हैं? बेटी, तू ना बोल ले मेरी माँ, तू ही बोल ले, और किसी ने ना बोल। भीतर मर, भीतर मर। तो माँ, आप ही दिखा देंगे। माँ, माँ, मेरी बात तो सुन ले। चुप हो जा। मामी के गेल्यां पड़ रही, मैं सिर्फ इतना कहूँ, घर से सामान लेके दिखा देंगे, नू कह देंगे बात। क्यों दिखा देंगे? तो क्यों ले आओगी या कौन लावे? मैं कहूँ, आगे मन्ना अड़े। एक तो माँ, तू सारी हाण ना हाथ में चलाया कर। ले, ले। माँ। चप्पल चलाऊं, चप्पल चलाऊं के? हैं? तो माँ, जब मैं उम्र का लिहाज करके मैं इज्जत तै बात करूँ तो क्या तो बात करा, जितना तेरे को बुझा है। थम जा। दादी है तू इस घर की। ए बेटी। बहू हूँ इस घर की। हाँ, बहू है तो बहू बन कर रह। मेरे मार ले तो माँ, नाजायज व्यवहार होता ना। आंगली ने तोड़ दूंगी। आंगली ने तोड़ दूंगी तेरी ना मैं। ये आंगली करके ना करे, मैंने बहुत दुश्मन दिखा है आंगली तेरी। माँ, मैं बात सही कहूँ। मत कहे, मेरे को ना भेजे पड़ती। मैं चली जाऊंगी। कोई जरूरत कोना मामी किते जाने की। जागी। जिसा बनेगा इसा मैं ले आऊंगी, तुम लड़ो ना। हम न्यू ना कहते तो वो मेरी गला सरी ले आइए, किमे और ले आइए। वो दो धोती ले दिए सोण की तमन्ना, क्योंकि मैं लेने की जरूरत कोना है। बस। जिसा मेरे पे बनेगा ना, मैं ले दूंगी, तुम लड़ो ना। किमे बेच कुछ के लेने की जरूरत ना है मामी। किमे चल, भीतर चल। माँ! मैं बात करूँ, चल। मैं जाण बड़ सिर का कर दिए मड़ा हाथ, तन्ने भी बेरा है। अक भाई छोरी का ब्याह है, छोरी की एक आधी टूम छल्ली हो जाएगी। अर के मैं तन्ने तो बेरा है, लोगां ते के के बात कहनी पड़ेंगी। इसका के है पागल का, इन्ना क्या का ज्ञान सै के, हैं? सही कहो, ज्ञान तो मन्ने भी बस ते ज्ञान सीखांगे जब बताओ होगा। इतने के कदे बालक ब्याहे सै, ये मतलब बालक ब्याहे हैं, मेरे ते एक मिनट में न्यू कह देंगी, "हाँ, हाँ, आए, कि मामी खेल आए।" एक बात बताए मैं लता। ए, बात के बुझ जाएगी? बात बुझण का टाइम कोनी, मना हलवाइयां धोरै जाणा सै। मन्ने न्यू बता, जब दीपक का ब्याह करया, जब भी मैं उरै थी ना, जब तो आपने किमे ना कहा मेरे ते, अर ना बात केड़ाई, फिर इब क्यों इतने खसिए पाड़ रही? भाई साहब, तू लुगाई कोन्या। सै जंद, तन्ने कितना ही तो समझा लियो, कितना ही पढ़ा लियो, तेरे भेजे में बात पड़ती कोन्या। बेरा के है, वो छोरे का ब्याह था, यो छोरी का ब्याह है। छोरी के ब्याह में थोड़ा सा होया करे। अरे मामी नानी हूँ बहुत घणा दे दिया करे। अर कन्या का दान सब तै बड्डा दान। न्यू कहा करे, दान गऊ का करो, कन्या का करो, सब तै बड्डा पुण्य लागे है। गंगा जी नहाण तै भी घणा बड्डा पुण्य लागे है। समझ गई? इब आँख्यां ना मीचे, आँख्यां ना खोल, खोलण का टेम सै इब। ठीक सै। हाँ, मैं भी बहू, हाँ, हलवाई धोरै जाके आऊँ हूँ मैं। वो सांझ नै तो मिल्या कोनी, देखा घर होगा तो एक बार जाके। मेरा वो झोला ल्या दे, उसमें एक आधा। अरे यो काम तो कर ले। ऐ तै तो ठेस वाला रखी हूँ मैं। मेरे तो हाल्या जांदा ना चाल्या जांदा, बहुत बड़ा, बड़ा लहू पी लिया मेरा तो कति जमा। लुगाई तो के हो तम, सो तो जनावर है। लकड़ जै को करे। के मन के मत करे। मैं जाऊँ हूँ, तेरी माँ नू कह बात के कपड़े लत्ते टूम टेक लिए। वे बात तो मैंने सारी सुन ली मामी, पर तू तो न्यू कहू थी बेटी मैं समाधान कर दूंगी, तने छोरा भी दिखा दूंगी, तने पसंद हो ना पसंद हो तू मन्ने बता दिए। दिखा दिया छोरा? चुप रह, मैं पूछूं, एक काम कर, बताइए ना, मामी फोन ले रही है, और तू उस अमित का नंबर लिख दे इसका मैं। अमित का? ये तो बात करूंगी मैं, तू बावली ना बने। तेरा काम पूरा करके जाऊंगी मैं। हेलो, अरे अमित, अरे जो तमन्ना की सगाई कर रखी, वो छोरा तो दिखा दो मने। हाँ, तमन्ना का वह देखण की। हाँ, ठीक सै तो। देखिए कदे टेम पर ना आवे। हाँ, चल ठीक सै। मामी, अमित ने बेरा है? तू चिंता ना कर। किमे भी समझ में ना आ रहा, कौन के कुकर जानकारी नो। तू चिंता ना कर, मन्ने बात कर ली ना, तेरे ती छोरा दिखाऊंगी, तू बस चुप रह। चुप्पे हूँ मैं तो। और एक काम और, इन्हें नू ना दिखावे कि तू इस ब्याह ते राजी कोनी। ठीक। पूरा लखा। राजी, असु बोल दे, असु बोल दे। मुंह धो लूँ मैं। हाँ, बस। हाँ, हाँ, आणा है। टाल नहीं करनी, देख लिए, नहीं तो तमन्ना रूस जाएगी। इसने स्पेशली कही है तेरे धोरै फोन करण की। ना, ना, ना। हाँ, किम्मे कोनी लेणा, ले, तमन्ना तै बात कर। हेलो, मैं तो बढ़िया हूँ, अपनी बता। अरे यार, तेरे दर्शन हो जाएंगे, वे बतेरे हैं। हाँ, बस तू आ जाइए। वो तो तू देखिए ना, तेरा प्लान है, तू क्यूकर के करे है, मेरे ते क्यों कहवे है? और सरप्राइज है। अरे यार, मेरा घर का दिमाग होता तो मैं ही ना कर लेती पहले। हाँ, ठीक सै। के बात करवाणी है, इब के रह गया? मेरे ते? तू देख लिए अपने हिसाब से, हमने ना बेरा किम्मे भी। ठीक है, चल बाय, हैं। अच्छा, तो माँ ठीक कहा करती। ये तो सच्ची में भाजण की प्लानिंग बनाण लाग रही है। किस तै फोन पर बात करे हैं? माँ तै बताणी पड़ेगी। माँ, वो देख, फोन पर बात करण लाग रही है। के बेरा किस तै बात करे है? कौन है? नू कह, जितनी जल्दी हो सके ना, उतनी जल्दी आ जा। इब मन्ने के बेरा इब, जो बात की मन्ने बता दी, कर ले बात तू। करवा दी बात, बुला लिए यार। कौन से? हैं? तेरा हाथ सै ना? तेरा गर्मी में सरक तो नहीं लिया? तेरा हाथ सै ना इसने ये गलत काम करवाण में? मन्ने बेरा था। के बेरा था? किते ना किते है ना, या पवाड़े रच रही है। के कर दिया? के कर दिया? हाँ। किस तै बात करवावै थी फोन पे? क्यों बतावां किस तै बात करां थे? सारी बताणी जरूरी है? थारी मर्जी तै ब्याह करण लाग रही, वो घणा ए है, तो सारी इन्फॉर्मेशन काढण की ना जरूरत नहीं है। इतने भोले बनण का ड्रामा ना करे। सुनीता ने सारी बात सुनी है। अब के कहो थे, के ना कहो थे, समझ गई? बता दे ना भाभी, किस तै बात करण लाग रही थी? न्यू ना कहो थी तू, अब जितना जल्दी हो सके तावले आ जाइयो। हैं? तू बोल दे, तेरे मुंह में दही जमगी के इब? सुनीता, मैं तो तेरी भाभी हूँ, मानू हूँ, मेरे गेल्या टिगली पाड़ो। ए, या तो बाण सै, इन्ने तो बकस दो। या तन्ने बिगाड़ राखी है। तू भाभी कोन्या, तू जिंद है, घूमता फिरता। बेबे। ए माँ, या अपना टाइटल है ना, मन्ने देने की जरूरत ना है। आई बात समझ में? तो तू इसने क्यों बिगाड़न लाग रही है? के बिगाड़ दिया मन्ने? निभाण लाग रही है तू। अरे हम किसे तै बात कोन करां थे, क्यां तै पाणी मांग लेगा सुनीता? दे रही है तू? यो फोन है? बालक है, अनजान है, इसने तो समझ कोन्या, तन्ने तो समझ है ना। ए, यो फोन क्यां तै ठाया हांडै है फिर या काख में? हैं? हाँ तो ब्याह है, सौ जगह बात। सिर पर पल्ला कर ले, हरियाणा बने। पल्ला करण की जरूरत के माँ? तन्ने बोल बोल के ना जात तो उतार दी, इब कड़े इज्जत और कड़े बेइज्जती। इतनी बोल्या कर ना जितनी जरूरत हो। हाँ, ये तो रहण देगी। तू बता दे तेरे मन में के चल रहा है। एक बार जा इस घर तै लिकड़ गई ना, दोबारा नाम कोनी ल्यूं इसने, अक घरां बुला ल्यूं। ना लिए, इसके भाई भाभी जी में आप बुला लेंगे। हैं? हाँ। उन भाई भाभी आळां ने काढूंगी पहले, कदे न्यू शांत। किसी लुगाई है या? तू पूछ। किसी लुगाई हूँ मैं? मैं अपणा आपा में सही लुगाई हूँ माँ, लेकिन गंदी ने ना हर कोई गंदी ए दिखा करे। आई बात समझ में? अच्छा। हाँ, तन्ने सब उसे दिखेंगे। हट परा ने। एक और दे माँ कान के नीचे। बजाऊं के? एक इसका मार। बजाऊं के तन्ने? माँ! फोन दे यो। माँ, फोन मेरा है। चुप! कुछ चुप। फोन दे दे माँ। ये जुबान का ताला लगा लिए, बता दी है, ना तो टेटवा बीच ते वार नहीं लाऊंगी। जिस दिन या उंगली पकड़ूंगी ना माँ, उस दिन कुंड में बैठ के रोएगी तू, बता दी है। यो तेरा बुढ़ापा खराब करवा लेगी मेरे। मैं न्यू कहूँ, तू मेरे कन कुछ नहीं कर सकती। अरे, इसकी हल्दी का टेम, अर ये हांडै यारां ने बुलाती, हैं? अब कौन सा यार बुला लिया मन्ने? मैं तेरा सर पाड़ दूंगी। भाभी, रहने दे, चाल। फोन तो दे दे मेरा। ना दूं। माँ, दे दे ना, क्या करेगी इसका? चुप! बेकार है। बे, या मेरा ये सारे करतब। और या मेरा फोन तनु उन्ने यारां ने बुलाओगी जिन्ने इब ती आप ही बुलावां थे, है ना? न्यू ए बात है ना माँ? भीतर मर ले, भीतर मर ले, ले जा इसने। और है ना आज पाछा भुगतेगी माँ, या भी भुगतेगी, तू भी भुगतेगी। असल में गलती तो इसकी है, या नासपिंडी, एक आधा खा के फिर जागी, या नू को ना गड्ढा। तू भी गई आज पाछा घर ते बाहर पां ना टेक दिए, हरामजादी, समझ गई? क्यों इज्जत की नीलामी करण लाग रही है, झंडे टांगण लाग रही है म्हारा। तेरे बरगी माँ हो जा ना माँ, उनकी तो नीलामी हुई हो जाया कर। कितना दिन हो गया तन्ने घर में बंद कर रखी हूँ, मैं गई हूँ घर ते बाहर? देख लिया, फुल तैयारी कर रखी तन्ने। हाँ, तन्ने मेरा बैग पैक कर रखा है, पैसे दे रखे हैं, टिकट कटवा रखी है, तन्ने छोरा तैयार कर रखा है। बहुत समझदार है तू, सारे काम अपना आप कर लेगी। हमें हो समझदार, हम तो पागल डोलां आड़े। इसके पीछे पीछे आने लग रही है ना। आ जा ना। दोनों हरामजादी हो रही हैं। छूट दे रखी तन्ने, जा तू घर पे बैठी। मैं जाए तो कहूँ थी तन्ने। अक इनकी संभाल रख्या कर। ये डंग डंग पे, डंग डंग पे किमे षड्यंत्र रचती पाऊंगी। अर यो पकड़ फोन, अर इनका हाथ में नहीं आणा चाहिए यो फोन, तेरे जिम्मेवारी पर है, ठीक सै? चल ठीक है, कर ले काम, तू टेंशन ना ले। ओ करवा दे, वो लुगाई पताई आवेंगी, ओ बान बैठावांगे। ए तेरी के, औलाद दे तो बड़ा सिर की दे रै, निकम्मी औलाद का भी किमे साधन ना होता। जीणा हराम कर दिया। अर इसका किमे नहीं होता। के करवा रही हो? बैग पैक करो अपना, घरां जाओ। किसी बावली बात सुना रही है। छोरी बान बैठण नै रही है, अर तैं यो काम करण लाग रही है। छोरी तो 2 घंटे पाछे बान बैठ जाएगी, रात नै उसका मेहंदी लाग जाएगी, फिर उसका परथा हो जाएगा। उसके चक्कर में मैं अपनी जिंदगी बर्बाद क्यूकर कर लूं? स्याणी, तैं भी उसकी मेर लिया करती, सारे काम करया करती। हाँ, तो मैं उसकी मेर लिया करती ना, पर फायदा के होया? माँ नै मेरे पर भरोसा ए कोनी। मेरा हाथ में तै मेरा फोन खोस लिया, मेरी दो ननदां कै आगै मेरे गाल पर थप्पड़ मार दिए। एक बात बता, माँ के ऊपर रह के छोरी के बिघन क्यों उतारण रही है? मैं बिघन कोनी तारती, लेकिन मैं इतना कहूँ कि इस घर में ना तो बहुआं नै बहू आली इज्जत मिलती और ना बेटियां नै बेटी आली इज्जत मिलती। वाह, तो कहूँ हूँ, वो छोरी के फेरे हो जाए हैं, पाछे जो तन्नै करणा है, वो कर लिए। मतलब मैं भी तेरे गैल ही चली जाऊँ? मैं भी तेरे गैल ही सूं, मैं न्यू कहूँ हूँ, वा बात तन्नै कोनी सुणी, अपनी बात गा देगी, मेरी बात कोनी सुणी तन्नै। कहूँ, तमन्ना पे बिना बात का शक था तो था ही, मेरे ऊपर भी करण लागी थारी माँ शक। माँ नै करण दे शक, अर माँ के दिमाग में जो एक कीड़े घाले सै ना, उसका भी बेरा मन्नै। माँ के दिमाग में जो कीड़े घालण आली है लुगाई, वा सुनीता सै, इसके अलावा कोई कोनी सै। अर सुनीता जिस तरह, जिस तरह माँ नै चलावै सै, उस तरह माँ चालै है सुनीता कै आगै आगै। मन्नै ना बेरा यार, आज थमनै बेरा, आज बात हद तै ऊपर चली गई। अगर यार, अगर मैं रिश्तेदारां तै बात करूँ तो इसका मतलब मैं यारां तै बात करूँ? देख, छोड़ दे उन बातां नै, किसे तै बात करै है, ना कर दी है, ठीक सै। वो मेरा का, मन्नै तेरे पे विश्वास सै तो सै, सीधी ही बात सै। माँ नै विश्वास कोन्या। लेकिन जिस टाइम है ना माँ मेरे ऊपर हाथ ठावै, थम ना पाते ना, तो वो विश्वास के काम का होया? तो के बात होगी यार, मैं ना पांदा तो पाछे तो मैं उरे रहूं सूं, मैं किते चला थोड़ी जा सूं, हैं? उस टाइम मैं तेरे पे शक करदा हूँ, मैं विश्वास ना करदा हूँ, तो कहंदी अच्छी लागे, तू बैग ठांदी अच्छी लागे है। यार, कोई दिन के भीतर मेरे भाण का ब्याह है, अर उस ब्याह में तैं नहीं पाई, तो के होगा? हैं? रिश्तेदार आवेंगे, जाके के बोलेंगे? ठीक सै, ना जांदी, लेकिन अगर इब माँ नै मेरे गैल कुछ ऊंच नीच करी ना, तो मैं भूल जाऊंगी कि मैं इस घर की बहू हूँ। ठीक सै, तैं भूल जाइए, पर या भी याद राखिए, तेरा धणी भी इस घर में सै, ठीक सै ना? उस हिसाब तै ही बोलिए माँ तै, के बोल सके तो। हर चीज में बहू नै दोषी ठहरा दो, सब क्यां में बहू की कमी काढ दो। सासू पै उंगली मत आण दियो, क्योंकि सासू तो भगवान हो है। जब भगवान ही उल्टे काम करण लाग जाए तो सजा देणी चाहिए, पर ना, बहू हूँ ना मैं, अगर मर भी गई तो भी न्यू कहूँगी, बेटी खड़ी हो एक बार, पाछे मरिए, पाछे जाइए चाणिया में, पहले चाह बना के जा रिश्तेदारां की जो तन्नै रोण आ रहे। जिंदगी खराब होगी ब्याह करके। सिर उघाड़े क्यों बैठी है तू? बान बैठेगी। रहण दे मामी, तू के कहवै थी? करवा दिया तन्नै? तू भरोसा राख मेरे पे, तू खुश रह कर। रह ली खुश, कर लिया भरोसा। तू भी इनके जिसी ही निकली है। मन्नै बेरा है सारा, मिल रही है तू इनमें। लिया ये थाली। ले इतने ये करेंगे ना। बता तो दे ना काम की, जो काम रह गया वो। काम के करणा है, इतना तैयारी कर लियो। एक बार सुनार कै जा कै आवां, उसका फोन आया है, वो टूम टाम देख जाओ। इब्बे आ जावांगी 10-15 मिनट में मामी। 10-15 मिनट तो क्यों लागेंगी, घंटा सारा लाग जाएगा। जाया पाछा के न्यू आया जा है। बड़े तावले आ जाइयो। उड़ै बैठां तै हाथ कोन्या, अगले उड़ै भाई पीढ़ा घाल के बैठांगे हम। फिर वो सुनार किते जाण की कहवै था, ठा ल्यां वो। फिर मैं भी चल लूं। ना, ना। आड़ै करवा लियो। अर उन्नै बुला ल्याइए, तेरी पड़ोसणां नै। जा बुला ल्या, गीता आली भी बुला ल्या, थाली भी लिया, थाली तो ना आई बे। तू खड़ी हो, आगे बैठी है बाहर। मैं तो ऊपरले मन तै कहूँ थी, अक मैं चालूंगी और मैं के यो परथा करवा के राजी हूँ। तू चाल सट देसी, मन्नै सारा काम करा के है। जाणा जरूरी सै। आरजू, हाँ। तू संभाल लेगी ना बेटी? चिंता पाछे ना करे मामी, मैं अपना आप देख लूंगी सब कुछ। जा जल्दी जा। दो शेर रहे तेरे गेल, तू तावली चाल। ठीक आवांगे मामी, आए तो कोनी। ये उरे आवेंगे, चिंता ना करे तू। हो ली चिंता, मन्नै लागै फद्दू बना दिया आप ही दोनों। राम राम आंटी। राम राम आंटी। राम राम भाई। देख लिया। बात कर ले। भाई। भाई, के कहण लाग रही है? रिश्ता हो रहा है तेरा मेरी गेल। फिर के हो रहा है? रिश्ता हो रहा है तो मैं ना मानती इस रिश्ते नै। तै तो कोन मानती, मैं तो मानू हूँ। बेटी। भाई, तेरा मानण ना मानण तै कुछ कोनी होणा। मैं हाथ जोड़ू, मेरा पैंडा छोड़ दे, मन्ने यो ब्याह ना कराणा। हाँ, या बात है। तो पहला रिश्ता करण की हाँ क्यों करी थी? मन्ने छोरा दिखाया ही कोनी, मन्ने हाँ ए ना करी। जबरदस्ती करण लाग रहे घर के। मेरी बात सुनो, जब तू इसका पसंद ही नहीं, तो पूरी जिंदगी का सवाल है, के फायदा है ब्याह करण का, जब या तन्ने पसंद ही नहीं करेगी? आज थारा ब्याह हो है, तड़कै तलाक होगा, परसों कोर्ट में खड़्या रहेगा इतने रुपये लेके। इसतै अच्छा तो टाल ए कर दे, ठीक रहेगा। ठीक कहूँ ना बेटी मैं? अरे, तमने सही रहा कि तमने मेरे तै बता दी, वरना तेरी भी जिंदगी खराब होती और मेरी भी होती गैल में। मैं अपणा घर का तै बात कर लूंगा। अमित भाई, मैं जाऊँ फिर, हैं? हाँ, जा, मेरे घर अब बरात लेके ना आइए। अब जब भाई कह दी तो बरात लेके क्यों आऊंगा मैं? बता, यो पसंद करया था। अमित, तू अपणा फैसला पै अटल रहिए, ये म्हारा काम था जो हो गया। आंटी, मैं तो अपणा अटल सूं, तू देख ली के रहेगा के नहीं रहेगा। अरे मन्ने कोई बतावैगा थारा के चाल रहा है? चालण चुलण नै छोड़, तू न्यू बता, यो छोरा तेरै पसंद है ना? यो तो मेरा दोस्त है तो। हाँ तो बस, तेरा दोस्त है तो। तमन्ना, तू उस गेल्या खुश ना थी, तो मेरे तै बात करी आंटी ने, सारा बेरा है, सारी खोल भांग राखी है। आगे देख ले के करना, के नहीं करना, पहले बता दिए। तो यार मेरे के दिक्कत हो थी जब तन्ने कोई एतराज कोनी तो? मन्ने कोई एतराज ना है, मैं तेरी खुशी में खुश हूँ बस। इब न्यू करो, तू तेरा काम कर, हम म्हारा काम करां। हमारे धोरै थोड़ा सा टेम था, हम तो मौका देख के आए हाँ। कोई बात नहीं आंटी, करो तुम तैयारी, मैं भी देखूँ। हाँ, ठीक सै। ठीक है। ठीक। चल, चल। आ गए। कोनी आई सही बे? ओह, हे बाबा, सेठ साहब। हो गया काम? देख, जो मन्ने करणा था, वो काम मैं करे। इब तू संभाल लिए। भाभी। हाँ। तन्ने छोरा देख रखा? ना भाई, मन्ने कौन दिखावै था? ए बेटी, इब थम पाछै तै बतला लियो। मैं न्यू कहूँ, इब मेरे वो भात आला लठा रहा है, मैं जाऊँ किमे भात का जुगाड़ करके ल्याऊँ, और तू सारी बात बतला लियो, ठीक सै? ठीक सै, थम जाओ, हम आप देख लेंगे। ठीक सै। किसा था? बहुत भुंडा। भाभी, इसा था, शकल देख ले ना तो रोटी भी ना भावै। वो बाहर ना अपणा सूर ना हांडै है, उस बरगा था। आई कि जमा ए डूबे, मतलब लंगड़ा लुल्ला काणा बैंडा टोह दे सूर बरगा। अन्ने तो रांद काटणी है ना मेरी। नौकरी चाकरी ना टाइम है। ना टाइम की। भाई, मखा मन्ने ब्याह ना करना, हाथ जोड़ू हूँ। बोले, भाई कह दिया तो मैं क्यां का ब्याह करूंगा, क्यों बरात लेके आऊंगा? मखा बस तो यो ही काम चाहिए मन्ने। हाँ तो ठीक होया ना, टाल होगी ना। बराती कौन गेल्या आवै था? सूर बरगा ए हो गया तो उसके गेल्या कौन आवै था? गेल्या आणे की तो छाती हो है था फिर उसके गेल्या बरात में। और ठीक सै, फूल सी छोरी का गेल्या इसा राक्षस बरगा न ब्याह म्हारो। राक्षस ही था, इतना बड्डा मुंह था, मन्ने लागै इतनी रोटी खाता होगा। ए, ठीक सै, तेरा तो गेला छुट्टा ना, राक्षस के टूक पो सारी उम्र। चल, भीतर चल। आ ही जांगे, चल तू सूट पहर ले एक बार। हाँ, सूट। देख ले, चालगी। अर मन्ने तो लगता नहीं अक वा उल्टी आवेगी। अरे किसी आवै थी, वा मुंह लको के गई। अरे एक काम कर, उसी किसी बात की बाट देखै सै, 5-7 हजार रुपया की सामान लेके तू ही दिखा दे यार। अच्छा। और? फिर उसका के बनेगा? वाए तो बाबू आगे मन्ने भी कही थी, अक खुद दिखा दो ल्याके सामान, पर माँ ने तो मामी के लठ देना था। अरे इससे के काम पाऊंगे? अरे मेरा कौन किसके काम से? किसने? तेरी मम्मी ने। माँ, हर चीज में मेरा नाम क्यां तै लिया करो? या आ गई। राम राम। हे भगवान, सुधन दे ना तेरे। मार दो माथा में इनका, दे दो तिकने। के है ये? भात का सामान है। कौन सा भात बाबू? मन्ने ना कराना ब्याह। किस तरह कोन कराना ब्याह? हम कहांगे ना ब्याह कराना पड़ेगा। चुपचाप खड़ी रह। रुक जा ना, ये पहले बात तो निमट ल्यां। के बात होगी तो? बात जिसा हो अच्छा है। देख ले बात, देख ले। ले। ये देख लो भाई भात के लत्ते, यो देख भात, यो देख भात, हैं? यो भात कह्या करें इसने। अरे कती ए इज्जत के तो गंठे बंधवा दिए तने। मेरा ब्योंत था इसा। किसा था तेरा ब्योंत? इन तक नहीं आका, को कबीसर कोन लेवै इनने। और तू इसके खातर ल्याई है के? हैं? अरे तेरा, तू कती जमा लसड़ है, जो सिखाया करे ना, वा है तू। बस माँ, क्यां की तैयारी करे है? तन्ने कोनी बेरा? मैं ब्याह ना करवाऊं। अच्छा। और मेरी मर्जी के खिलाफ जाके थम ब्याह क्यूकर करो, वो मैं भी देख लूंगी। छोरी। तमन्ना। या छोरी चुप रह जी। अरे, या न्यू करया करे। या इसे न्यू करती हो, पर तै क्यों गैली पड़ रही इसकै? के चाहो थम? नू तो बता दियो हमने। तो कवारी कोठड़ा चढ़वाओगा क्या इसका? हैं? आज तो पूछी तुमने, मैं ब्याह करवाऊं ना करवाऊं, अच्छा, मतलब करा क्या है? इस तै पूछांगे जिद ब्याह करांगे। तेरे तै पूछी थी, तेरा ब्याह करया जिद? मेरे तै ना पूछी, वा बात अलग थी, पर तेरी कानून नै रहण दे, घणा वकील ना बणै। क्या हो गया? हाँ? मरूंगी। बाबू! हाँ। तमन्ना, तमन्ना, सुणो के माँ? छोरी, छोरी। पागल होगी, पीछे कर। अरे सही तो है। के सही सै? मरण दे ना इसने, और क्या बनाओगे? पागल है के तू? क्यों? भाभी क्या करेगी इसका? क्यों पागल है मम्मी? तू भी तो मारण लाग रही ना इसने। रे मर के म्हारी बेइज्जती कराओगी और जेळ कराओगी सारे घर की डुबोड़ी। रुक जा, मैं बात कर ल्यूं इससे। माँ, के बात कर लूं? के हाल बना रखा तने यो? क्या तो मरेगी तू? और क्या करेगी इसका? क्यों? रोज मरण तै अच्छा तो एक दिन मर जा बढ़िया है। मैं तने कहूं बेटी तावळ कर, घाल ले फांसी पे। हाँ, घाल ले, क्यों उल्टी शिक्षा देने लग रही है? मैं मारूं सूं इसने। हैं, और के? बहुत होली थारी। बाबू, थम दोनों मारण ला रहे हो ना, हर रोज मारो, हर रोज। अरे इसका खाणा पीणा बंद कर राख्या, इसका घूमणा फिरणा बंद कर राख्या, इसका पढ़णा लिखणा बंद कर राख्या, या जीवे भी है। मन्ने सिर्फ माँ तू नू बता दे, तेरा कसूर यो है, तेरी गलती या है। तू मुंह तो खोल, तू बता तो सही। मैंने देखी है दुनिया की छोरी भाजती, मैंने देखी है दुनिया की छोरी। अरे दुनिया की देखी है ना। तेरी देखी है तने? देखण का के होया? गैर चालती तने तेरी देखी है? बेटी ना है। फोन कान के लगाए तने तेरी देखी है? रातों मिण मिण बात करती तने देखी है? कुछ भी गलत देखा है? हो जाता तो। होया कोनी ने। हो जाता तो। पर ये होवेगा। मैं ना करवाऊं यो ब्याह। अर जिस गेले थम ब्याह रचाण की सोच रहे हो, उसने मैं नाट के आ रही हूँ। भाई बोल के आ रही हूँ मैं। नाट के आ रही है? भाई गेले ब्याह करोगे? तन्ने कड़े मिल गया वो? मिलण नै वो कोई रूप दीवाना कोन था बाबू। इसतै अच्छा तो जानवर कै ब्याह देंदे इसने, ना जमा ए फूट गी थी के थारी। वा बात छोड़ो, थम कड़े मिल गया, क्यूकर मिल गया? न्यू बताओ, या छोरी थमने ना चाहिए तो मैं ले जांगी, मैं अपनी देहली तै इसने विदा कर द्यांगी। गाम राम ना मरया है, थारा भात बणता अच्छा तो मैं इसके पीले हाथ कर दूंगी, जड़ा या चाहेगी। ठीक रहेगी मामी, तै ले जाएगी तो। मेरे माँ बाप ने बस एक छोरी दिखे है, या जो कहेगी ना, वो ये दोनों करेंगे। या भी अपना बसा बसा घर छोड़ के और इसकी जिंदगी बिरान करण पे तुल रही सै। अरे तेरे पे तेरा तो बसाया कोन जांदा, इसने भी क्यों मारा है? नुई तो कोनी बसाया जांदा ना, क्योंकि जिसा आदमी कै इसने ब्याह थे ना, या भी उसा कै ब्याह राखी। पूछ एक बार उससे, छोटी सी उम्र में उसका ब्याह करके वा खुश सै के? पूछ तो सही एक बार उससे। तू बता बेबे, जब तेरी जिंदगी बर्बाद हुई है, तो तन्ने ना बेरा क्यूकर हुई है, तू मेरी भी करण आ गई में। इसने जिंदगी बर्बाद करण का मतलब कोनी, इसने तेरी जासूसी करण का मतलब है। और बड्डा डाकू है तेरी माँ, इसने बुला रखी है या जासूसी करण ने। या इसने न्यू क्यों नहीं पूछा नी, तू खुश है अक राजी सै, तेरे घर में टोटा सै कि नफा सै? तू देख तमन्ना के करे, तू देख तमन्ना के खावे है। एक बात बता, के करेगी, कित ले जाएगी तन्ने? ले मैं मेरा घर झोपड़ी बेच के ना, अर तेरा भात भर दूंगी। तू न्यू बता, बड्डा बाप की हो जाएगी के? हक यो म्हारा रिश्तेदार यो बड्डा बाप का हो जाएगा। बे, मेरे ऊपर क्यों इल्जाम लगाण लाग रही है? इसमें मेरी गलती थोड़ी ना है। मेरे तै तो माँ ने कही थी, अक 10 दिन ब्याह के रह गए, तू ब्याह खातर आ जा एक बार। ज्यां तै आई हूँ। और रही बात खुश की, तो मैं उसके गैल बहुत खुश हूँ, बहुत बढ़िया परिवार मिल्या हमने। भाज के कोन्या आ रही अड़ै मैं, 10 दिन खातर आई हूँ, वा भी माँ ने बुलाई जब। हेमलता, सौ बातां की एक बात सै। तै जिस छोरे कै ब्याह है, या राजी कोनी, मरण नै चाल रही है, तो तेरे नाम की तो या छोरी मर रही है। इब मैं ब्याह दूँ अपनी पसंद के छोरे कै, राजी हो तो बता, या छोरी मैं ले जाऊँ। भाई दीपक, तेरी माँ तो बोले कोनी, या तो ऊंगी का गुड़ खागी। न्यू बता, तै राजी है ना, मैं इसने तमन्ना ले जाऊँ? तू और बता दे। मैं तो हमेशा थारा गैल ही थी। मामी, हम थारा गैल सां, तम जो करोगे, जिस तरह है ठीक सां मैं। आ जाओ तो बाहर ना आ जाओ एक बार। बाहर ना, चलो। आ जाओ इब, के बात उरे खड़ी रहोगे? उरे खड़ी हो। अमित है? अमित? अमित? क्यों? देख, यो छोरा सै, अच्छा खांदा पींदा घर तै सै, बढ़िया पढ़्या लिख्या सै, अर कई जगह इंटरव्यू दे राखे है, के बेरा इसका करम तै नौकरी लाग ज्या। छोरी में तेरी में कोई कमी कोनी, देश की छोरी पढ़े है, या नी अक सबकी छोरी भाजै है। 100 म्हैंस्यां में तै एक म्हैंस खराब हो जा, चिक्कड़ की भर जा, वा सबकै पूंजड़ मार दे, तो न्यू ना सोच्या करो। या जे इसने जाणा हुंदा, तो ये कट्ठे पढ़्या करदे, कदे के चले जावें। इसा काम कोई ना करया कि थारी इज्जत पै दाग लागै। अर जब फेर भी थारे मन में किमे हो नै, तो ईब बोल दियो, कदे पाछै फेर न्यू कहो अक इसने कमी करी है। ठीक सै, मरण तै तो अच्छा ए है, कम तै कम किसे का घर तो बसा देगी। जब तमने यो अच्छा लागै है, तो ही गेल्या कर द्यो। अर या राजी सै, फेर म्हारा आंट भी के लागै है। ननद, तै भी म्हारी छोरी थी, अर या तेरी छोरी है। कदे माँ बण के इसने पूछ्या है के बेटी तेरे के पसंद सै, तू के चाहवै है? आगे पढ़ेगी, अपने पैरां पे खड़ी होगी। रोशनी, छोरियां तै ना बूझी जाया करै अक तेरा के पसंद है, के ना पसंद है। इब तन्नै जो रिश्ता करणा है ना, वो तू कर करा दे। वो जमाना पहले था, जो बिना देखे छोरी हाँ भर लिया करदे रिश्ते की, इब कोनी। ठीक सै जी, आप जो करो वो ठीक सै। इब भी पीठ फेर के जाओ है माँ। इब तो तेरी रजामंदी है, फिर आशीर्वाद क्यों ना देती? हाँ, इब ती जितनी गलती करी थी, उन्नै थोड़ा सुधार तो ल्यूँ। तेरी तैयारी करूँ हूँ, सेड़ दिन भीतर आ जा, तैयार होकर जाओगी। जा बेटी, तू भी करवा दे तैयारी। राम राम जी। कई बार माँ के मन में इसा बेईमाना हो जाए है कि पड़ोस में न्यू देख ले नै कि फलाणे के टाबर खराब सै, तो अपणे टाबरां पर शक हो जाए है। अपणे बालक का ध्यान पूरा रखै, कोई कमी दिखे तो एक अच्छा अर सच्चा दोस्त बन के माँ बाप समझा सके, ताकि उस पर शक ना करे। बालक डरे ना, अपणे मन की बात बेझिझक कह दे माँ बाप ताईं। अर माँ बाप ही नहीं सुणै अपणे बालक की बात, तो फिर किसे तो माँ बाप होए और किसी औलाद होए। घर जिब्बे चाल्या करे कि सारे कुणबे की एक सलाह हो, नहीं तो बेटी किते मरे और बेटा किते न्यारा हो, और बूढ़ा बूढ़ी फिर न्यारे न्यारे कूण में बैठे पाया करे, वो उसकी गलती काढ़े और वो उसकी गलती काढ़े। मिल के रहो, एक रहो, नेक रहो। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, आप ताईं पहुँचाण खातर एक संदेश था। तो अच्छी लगे स्टोरी तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। इसी के साथ हमारी पूरी टीम की तरफ तै राम राम, जय श्री श्याम।